राम, बणा दे सारे काम मेरे भी, भाई देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। तो भाई आज बात करेंगे कि घणी स्याणी दो बै पोवै, फेर भी बेचारी भूखी सोवै। इसका मतलब तो समझ गए होगे तम कि घणी स्याणी लुगाई होया करै ना, जो कत्ती कहा करै गू म्ह तै दाणा छाटण आळी, कि गू म्ह दाणा दिख जा ना, ऊनै भी ना छोड़ै। तो उसकी गेले न्यू ए बण जाया करै कि घणी स्याणी दो बै रोटी पोवैगी अर खुद नै भूखी ए। तो भाई इसका कहण का मतलब यो ए था कि आजकल ये जो लुगाई कदम ठा रही हैं, सबके लिए नहीं कहती मैं, हर बार मैं यही बात बोलूँ कि सबके लिए नहीं होती, ये वीडियो उनके लिए होती है जो इसे इसे कदम ठावै हैं, इसे इसे कांड कर रहे हैं, जो कि न्यूज़ में भी छपे हैं, अखबारां में भी आवे हैं, टीवी में भी दिखाई जावे हैं, जो हेडलाइन बण जा है, मतलब एक इतिहास बण जावे है, एक मतलब जो कि कहा करै ना कि धर्मपत्नी, धर्मपत्नी तो कुपत्नी बण जा है, तो उनके लिए है या वीडियो। तो भाई जो भी ये पत्नी अपने आप नै पतिव्रता कहवै हैं, हम न्यू कर दे, न्यू कर दे, फलाण कर दे, ढिमकाणा कर दे, आदमी खातर जान भी दे दे, तो या वीडियो उन लुगाइयां खातर है। दो मुंह ही हैं, जो मुंह तो कुछ कहवेंगी और भीतर में उनका कोई और बात होगी, काला होगा भीतर में। तो भाई ये लुगाई दो बै पो के अर भूखी न्यू सोवै कि अपणे लोग की लुगाई भी बणी रहणा चाहवै, गुलछर्रे किसे तीसरे गेल्या उड़ाए जावै। आदमी नै कानो कान खबर भी नहीं होती अर बाहर पुआड़े पाथती हांडे जा। फिर सती सावित्री का ढंडोरा पीटती रहवै अर सारे कुणबे के सिर पर बैठ के तांडव करै। उन लुगाइयां खातर है कि जिसका अपणे लुगाई की नौकरी में, धरती में, प्रॉपर्टी में, या जो भी बिजनेस कर रहा है उसमें, रुपये धेली में काम नहीं चलता हुआ, किसी तीसरे लोग गेल्यां गू खा के पेट भरण की सोचै। जिसका अपणी कमाई तै पेट नहीं भरया, वो दूसरे की कमाई पे नीयत धर के उड़ै तै पेट भरना चाहै, गंदे तरीके तै भी अर भी उस साफ तरीके तै भी। तो कहण का मतलब यो है कि यार गेल्या मिलकै अपणे आदमी नै भी मरवा दे हैं। न्यू नहीं बेरा कितनी लुगाइयां नै यू कांड कर लिया। एक लुगाई की बात हो तो भाज कै नै नाम ले देवै, लेकिन न्यू नहीं बेरा किसे नै ड्राम में रोक के मारया, मार के काट के नै जमा दिया, कति फिट कर दिया। मतलब कि वो कहा करते ना, पहले सुण्या करते, राजे महाराजे होया करते जो अंग्रेजां के टाइम में भले आदमियां नै भीत में चणवा दिया करते, तो वो काम कर दिया उसने, तो कति सिमटेड कर दिया काम, लाश भी सिमटेड में जमा दी थी उसने। तो कति एक नै किते पहाड़ पर तै गेर दिया, एक नदी में गेर आई, किसे नै नाग्यां पर कटवा दिया, किसे नै करंट ला दिया, भी किसे नै जहर खवा दिया। ये पाछे पंजाब में जहर खवा दिया अपने आदमी तै, और फिर यार नै उसकी गिट्टी बूझ दी, तो भी उसका दम घुट गया। और तो और कुत्ते तै भी खवा दिया, मतलब कहण का यू है। तो भी कितनी मतलब दर्दनाक हादसा हो है यू कि हम कितने कठोर हो जां, हमारे भीतर में कितनी करड़ी आग हो जा कि हम यू कदम ठावां हैं, जबकि जितनी वा स्याणपत कर रही हो उस टाइम पर, जितनी मतलब कि वा न्यू सोचै है कि मैं बहुत बढ़िया तरियां फूक फूक के मैं कदम धर रही हूँ कि मैं कहीं भी कुछ भी मैं फंसूंगी नहीं। तो सबतै पहले इब आजकल के हो रहा है, अगर किते भी कोई कांड हो जा है ना, तो सबतै पहले पुलिस की शक की सुई उसकी लोग पे, चाहे लुगाई मर रही है तो लोग पे घूमेगी, लोग मर रहा है तो लुगाई पे ही घूमेगी। वा सुई सीधी उस पे आण के टिकेगी, भी तू बता होया के था। चार डंडे लागे पाछै आप बता दी, मन्नै यू कांड कर दिया और मेरी गेल्या तो मेरा यार था। यार भी भीतर, खुद नै भी भीतर। घणी स्याणी दो बै पोवै अर भूखी सोवै। आई बात समझ में? कि घणा स्याणपत का काम करया होया, खसम करया दूसरा, अपणा खसम मार दिया, बस्या बसाया ढूंढ का नाश कर दिया। दोनों हाथां में लाडू राखणा चाहवै थी, दोनों खाली हो गए। ले जाकै भीतर और बांगड़ भी मारे और फिर जेल भी होवै। हैं? कि ना तो वो यार मिल्या, ना खसम रह्या, खुद की भी कुछ नहीं रही, वा भी भीतर जेल में ही बंद होगी। तो स्याणपत इतनी ए नहीं कर ले जितनी चाल जा। न्यू बता दो, थारा भरता नहीं के, हैं? इसा काम कर राख्या है कि इसा खेल बना लिया कि बॉयफ्रेंड अर गर्लफ्रेंड, मतलब लुगाइयां ना भी लोग चाहिए दूसरा। दूसरा के, वो दूसरा भी भगवान नै तार राख्या है। वो दूसरा उसकी लुगाई नै भी पसंद कोनी आंदा। जुकर तमनै थारा लोग पसंद नहीं आंदा, थारा लोग ना कोई थारी दूसरी लुगाई पसंद करती होगी, अड़ोसण पड़ोसण कोई। या थारी बुद्धि क्यों सटक रही है? क्यों इस बुद्धि नै क्यों भ्रष्ट कर रही हो? अपणा घर नै साम कर राख्या करें हैं। अगर कोई इसी उसी बात भी हो ना, उसनै भी दाब कर राख्या करें। अपणे बाळकां खातर, अपणा ढूंढ बसाण खातर, इज्जत खातर। अर जो किसे गेला, तीसरे गेला भाज भाज कर तम जाओ हो या अपणा आदमी नै मरवाओ हो, तो थारे तो पर्चे छप ज्या हैं, हेडलाइन चालै पूरी थारी तो। सात पीढ़ी तई भी दाग नहीं धुलते हैं ये, जो ये लाग ज्या हैं। ठीक, कितै लव मैरिज करके नै भाग ज्या, वो गुज्जरवास का छोरा, वा सीमा, अनुज राजपूतां का छोरा। जब उस छोरी नै, जो मन्नै अपणी वीडियो में मन्नै सोची वो गुज्जरां का छोरा था, मन्नै नहीं बेरा था भई गुज्जरवास गांव है, कि गुज्जरां का नहीं है, वो राजपूतां का छोरा है। कहण का मतलब यू है, जब छोरा छोरी नै प्यार कर लिया, माँ बाप तै पूछे बिना जब तमनै प्यार कर लिया कि हाँ भई हमनै प्यार कर लिया और हम एक बंधन में बंध के पति पत्नी बन के साथ में जीण मरण की कसम भी खा ली, घर बसाण की भी कसम खा ली, तो फिर गड़बड़ कड़ै आ जा है कि या नौबत आ जा है कि छोरा नै मरणा पड़ जा है, छोरी नै मरणा पड़ जा है। अर मरे पाछै फिर जो जिंदा रह जा है, वो मरे मरे पै भी दोष लगा देवै है। एक तो बात मैं थारे ती या बताऊं, बाकी समझें तो कोनी, इतना तो मन्नै बेरा है कि मान्नै तो ज्ञान अर ना मान्नै तो बकवास। कहण का मतलब मेरा यो है, जब तमनै इतना बड़ा कदम, एक जिंदगी का मतलब सबसे अहम कदम तमनै अपणे माँ बाप की इजाजत के बिना उठा लिया, तम एक अलग तै जिंदगी बसाण के दिशा में चाल पड़े कि तमनै लव मैरिज कर ली, ठीक है। तो लव मैरिज का मतलब होता है कि लड़का लड़की का प्यार, ना कि उनके परिवारां का प्यार। क्योंकि परिवार दोनुआं के राजी होते ना, तो तम लव मैरिज ना करते। परिवार जब राजी होंगे ना, तो फिर सब कुछ आप मिल जाया करे। जब लड़का या लड़की आपस में ही राजी हैं, तो उनका परिवार भी राजी नहीं, उनका परिवार भी राजी नहीं। तो भाई फिर माँ बाप की प्रॉपर्टी पर भी हक जमाण का हक नहीं होता। चाहे तो तम ब्याह करण तै पहले अपणे माँ बाप नै मनाओ कि भाई हाँ, हम जिंदगी इसकी गेल्यां काटण तै तैयार हैं, फिर तो भाई वो थारे दुख सुख के साथी होवेंगे। जब तमनै उनकी जात तमनै पूछी नहीं है, क्यों तम मतलब इसा काम करो? तो मैं तो सब तै, छोरे छोरियां तै सब तै कहूँ भाई, इसा गलत कदम ठाण तै पहला एक बार अपणे माँ बाप कान्या जरूर देखियो। जुण सी ये ब्याही थ्याही हैं, अपणे आदमियां नै मार दे हैं दूसरे लोग खातर, उन तै भी मैं याए बात कहूँ कि दो घरां की इज्जत, दो गामां की इज्जत, दो समाज की इज्जत थारे माथे पे हो है। इसनै तम में राख सको हो और तम में इसनै नीलाम कर सको हो, मेट सको हो, इज्जत खराब कर सको हो। सारी उम्र फिर जेल में भी सड़ो। तो इस चीज़ तै के लुट्या जा है? या चीज़ सिर्फ हमनै गलत दिशा में ले जावेगी और म्हारा सिर्फ नुकसान करेगी। तो भाई, इस वीडियो में यही बात थी कि मैंने पहले जो वीडियो बनाई थी, उसमें थोड़ी सी गलती हो गई थी कि वो लड़का गुज्जर का नहीं है, वो गुज्जरवास गांव का लड़का है जो सुसाइड कर ली जिसने, जिसने अपना दुख भरा, मतलब भीतर का जो दर्द था, वो एक वीडियो में बताया है। और वो सरासरी अपनी पत्नी नै ये बोल के गया है कि अगर वा मेरे गेल आ जाती, क्यों बैठी हुई रूस के ना, जब तन्नै लव मैरिज। और वह माँ बाप भी, मैं तो उनके माँ बाप नै भी घटिया मानूँ हूँ, जिसके माँ बाप नै वा लड़की छाती कै ला ली। थारी छोरी थारे घर तै भाज गई, थारी इज्जत माटी में मिला गई थी, ईब तम उसकी कोली क्यों भर रहे हो? तो लालच होगा ना, न्यू सोचा ही अगले छोरे का हक मिल जाएगा, रह ले, थारी छोरी उड़ै चली जाएगी। तो भाई यो लालच छोड़ दो। जब लड़के आळा नै लड़का त्याग राख्या था, तो लड़की भी त्याग देणी चाहिए थी। इब जब तम कोली भर रहे हो, तो और छोरियां नै भी न्यू पाओगे, ओ के बिगड़ा, कुछ नहीं बिगड़ता, माँ बाप फिर म्हारी कहना हो लेंगे। तो भाई या गलत है, या चीज़ बहुत गलत है, बिल्कुल सरासरी गलत है। गाम गवांड की तो छोरी बाण होया करें हैं, कोई नहीं मानता। पर ये तो गाम की गाम में लेके भाज जा, लेके भाजेंगे, घुमा फिरा कर, फिर आप भी घूमते ही आवेंगे। माँ बाप नै घुमा दे, इज्जत छोड़ते नहीं, अर फिर ऑनर किलिंग होती फिरै है, अर फिर सारा काम कती न्यू बर्बाद होकर रह जा है। दो दो कुणबे खत्म हो जा हैं, ताले लाग जा हैं, नाश हो जा है। कहण का मतलब यो, रोज के अखबारां के पन्ने भरे के भरे आवैं हैं। कित्ते कुछ किसे के सुर्खी, उसमें नाम, सुनहरे अक्षरां में नाम नहीं लिख्या जाता कि न ये मतलब वो लैला मजनू की तरियां अमर होगी। ना, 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 इब तो इतना गंदा काम हो रहा है इस चीज़ का, बहुत ही गंदा, क्योंकि पहले आला प्यार रहा भी नहीं। प्यार तो राधा कृष्ण नै भी करया था, फिर भी कृष्ण नै रुक्मणी तै ब्याह करया था अर उनका प्यार अमर था। आज भी कृष्ण गेल्या रुक्मणी का नाम नहीं आता, राधा का नाम आवै है। तो ये सोचण की बात है। उसनै कदे भी गलत कदम नहीं ठाया, भाज के ब्याह नहीं करया। उसका ब्याह जी जड़ै होणा था, उड़ै ही होया। या एक नीति है। अर पहले आला तो प्यार रह ही नहीं रहा, इब तो प्यार के है, जिसकी गेल्या भाज्या है उस तै खा के गू, और उसका ढब्बी पसंद आ जा तो उसकी गेल्या हो ले, और उस तै भी वो और अमीर को मिल जा, गाड़ी घोड़्यां आला, उसके गेल्या चली जा। तो न्यू नहीं बेरा चली किसकी गेल्या जा, लुगाइयां का बेरा न, छोरियां का बेरा न, बुढ़ियां का बेरा न, क्यां का नहीं बेरा। ब्याहे मर्द, ब्याहे होड़ लोग, बालकां आले रिलेशन में रहण लाग जा हैं। ये रिलेशनशिप नै कती माँ गोड़ के धर राखी सबकी। बहुत गंदा संकेत है यो एक दुनियादारी खातर, समाज खातर। बहुत गलत दिशा में म्हारा समाज जाण लाग रहा है। सरकार जब ये कदम नहीं ठावेगी जब तक, मन्नै इसा ढंग लागै है कि बहुत देर हो जाएगी उस टाइम तक।